নমস্কার বন্ধুরা, গুড মর্নিং। আমি অমরেশ শীল, আপনাদের স্বাগত জানাচ্ছি অমরেশ টেক অ্যান্ড ব্লগসে। তো ভাবছেন আপনি ছাদে কেন, মুক্ত বাতাসে কেন? অ্যাকচুয়ালি ঘরে কারেন্ট অফ হয়ে গেছে, লোডশেডিং হয়ে গেছে, গরম লাগছিলো, তাই ছাদে এলাম মুক্ত বাতাসে একটু হাওয়া খেতে। ঘুমটাও ভেঙে গেল, তো ভাবলাম একটা ভিডিও বানিয়ে নিই। তো থাম্বনেল থেকে বুঝিয়ে গেছো, ফ্লিপকার্ট আমাকে হ্যারাস করেছে। তো একদিন না, দুদিন। প্রথম হ্যারাসমেন্ট 13 তারিখ, সে গল্পটা বলি। 13 তারিখ আমি দুটো মোটোলা 150 অর্ডার করি, 1750 করে 35,000 টাকা। তো বাবা হঠাৎ করে অফিস থেকে এসে বলে যে না, এই মুহূর্তে দুটো অ্যাফোর্ড করা প্রবলেম আছে, তুই একটা ক্যান্সেল করে একটা, মানে তোরটা না আগে, আমি পরে নিয়ে নেবো আমারটা 1-1.5 মাস পরে। আমি চলো ঠিক আছে, কোনো ইস্যু নেই, পরে নেওয়া যাবে, পালিয়ে যাচ্ছে না ফোন কোথাও। তো রাত্রিবেলা ডিনার করি, আমি 11টা 5-এ একটা অর্ডার ক্যান্সেল করি। তারপর যেটা হয়, আমার দুটো অর্ডারই ক্যান্সেল হয়ে যায়। মানে আমারটাও যায়, মানে ক্যান্সেল করতে গেলাম বাবারটা, মানে একটা অর্ডার ক্যান্সেল করলাম, দুটো হয়ে গেল। তা দেখুন, আপনার ভিডিওতে দেখুন কী ঘটেছে, স্ক্রিনশটসগুলো দেখুন। চলুন ফ্লিপকার্টটা খোলা যাক ক্রোম থেকে। অ্যাকাউন্ট খুললাম, দেখুন অমরেশ অ্যাকাউন্ট আমার। এবার অর্ডারে যাই, দাঁড়ান, অর্ডার নেট স্লো আছে একটু, হয়তো খুলেছে। এবার দেখুন, এই যে এইটা হলো আমার 4000 অর্ডার আইডি, লাস্টে 4000 আছে। আর এটা হলো, এইটা 4000 খুলে দেখাই আপনাদের, দেখুন ভালো করে অর্ডার আইডিটা নোটিস করবেন। ওখানে দেখবেন লাস্টে 4টে ডিজিট আছে 4000। দেখুন লাস্টে 4টে ডিজিট আছে 4000, নোটিস করুন ভালো করে। দেখুন লাস্টে, দেখুন লাস্টে 4টে ডিজিট 4000 আছে, আপনাকে স্ক্রিনশট দেখালাম। আর ডেলিভারি অ্যাড্রেস অমরেশ শীল আছে। তো এটা ফার্স্ট অর্ডার পড়েছিল। এবার আপনাদের সেকেন্ড অর্ডারটা দেখাই। নেট হেভি স্লো। হ্যাঁ, সেকেন্ড অর্ডার, এবার এটা ফার্স্ট অর্ডার ছিল, এবার সেকেন্ড অর্ডার দেখুন। সেকেন্ড অর্ডারটা ক্লিক করলাম, মানে উপরেরটা। তো এখানে ক্লিক করার পর এবার দেখুন এটার অর্ডার আইডিটা ভালো করে নোটিস করুন আপনারা। দেখবেন এখানে লাস্টে 4টে ডিজিট 7000 আছে, 7-এর পর 4টে জিরো। আর অমরেশ শীল, দেখুন এটা আমার নামে ডেলিভারি অ্যাড্রেস ছিল বা আমার নামে ছিল। দেখুন দুটো অর্ডার প্লেস হয়েছিল, দেখেছেন 7000। এবার আমি যেটা ক্যান্সেল করেছিলাম, আমি 7000টা ক্যান্সেল করেছিলাম, মানে যে ওপরের যেটা, হ্যাঁ এইটা আমি ক্যান্সেল করেছিলাম 7000টা। আর এই নিচেরটা আমার জন্য রাখা ছিল। তো আমি আপনাদের আরেকবার খুললে দেখাবো, অবশ্যই যে আরেকবার দেখে নেবেন কনফিউশন। তো 4000টা আমি আরেকবার খুলে দেখাবো আপনাদের। দেখুন মিক্স সেকেন্ডের উপরে 4000 হচ্ছে, হ্যাঁ দেখবেন এই 4000টা খুলছি আমি। তো এই 4000 অর্ডার আইডিটা, এটা আমি কিন্তু ক্যান্সেল করিনি, এটা কিন্তু আমি ক্যান্সেল, ভালো করে নোটিস করুন। আপনাকে আরেকবার 7000 দেখাই, এটা বেশলো। এই যে ওপরের যেটা, হ্যাঁ যেখানে ওপরের যেটা খুলছি, এটার অর্ডার আইডি 7000, আমি ক্যান্সেল আইটেম এটাতে ক্লিক করেছিলাম। কিন্তু আনফর্চুনেটলি যেটা হয়েছে, আমার দুটো অর্ডারই ক্যান্সেল হয়ে গেছে। 7000 যখন আমি ক্যান্সেল আইটেমে ক্লিক করেছি, আমার তখন দুটো অর্ডারই ক্যান্সেল হয়ে গেছে, 4000টা অটোমেটিক ক্যান্সেল হয়ে গেছে। আপনারা ভালো করে দেখুন, দুটো অর্ডারই ক্যান্সেল হয়ে গেছে। দুটো অর্ডার করেছিলাম আমি, একটা মানে এইটা আমার ছিল, আর এই ওপরেরটা আমি ক্যান্সেল করেছিলাম, বাট আনফর্চুনেটলি দুটোই ক্যান্সেল হয়ে গেল। তো এরপর আমি কাস্টমার কেয়ার এক্সিকিউটিভ নাম্বারে কল লাগাই, কিন্তু এটা ডিজিটালি ভয়েস বলে যে কাস্টমার কেয়ার এক্সিকিউটিভ সকাল 7টা থেকে রাতে 10টা অবধি অ্যাভেলেবেল। তখন কথা হয় না। পরের দিন সকালবেলা 7টা নাগাদ আমি ফোন করি, ঘুম থেকে উঠেই খাপা আগে ফোন করি। ফোন করার পর কাস্টমার কেয়ার এক্সিকিউটিভ কী বললো সেটাও আপনারা শুনুন। विक्रम बात कर रहा हूँ। क्या मेरी बात अमरेश जी से हो रही है? एग्जैक्टली एग्जैक्टली। धन्यवाद अमरेश जी। हाँ, तो मैं एक बात बोलना चाहता, तो कल मैंने दो मोटरोला वन फ्यूजन प्लस ऑर्डर किए थे। जी। तो दोनों का ऑर्डर आईडी भी अलग था। तो लास्ट मोमेंट में मैंने दो ऑर्डर किया था, एक मेरे लिए, एक मैं घर के लिए। तो घर में बोला कि वो दूसरा वाला नहीं चाहिए फिलहाल के लिए, अब एक ही ऑर्डर करो। तो मैंने वो सेकंड वाला कैंसिल कर दिया, लेकिन जब मैंने सेकंड वाला कैंसिल किया तो मेरा पहला वाला, मैंने दोनों ही कैंसिल हो गया। ये कैसे हो सकता है? ऑर्डर आईडी डिफरेंट है, सब कुछ डिफरेंट है। तो मैंने कैंसिल किया एक, लेकिन कैंसिल हो गया दो। जी बिल्कुल, मैं माफी चाहूंगा आपको जो परेशानी को फेस करना पड़ रहा है अमरेश जी। आप बिल्कुल निश्चिंत रहिए। इस कॉल के दौरान मेरी साइड से जो भी आपकी बेस्ट पॉसिबल हेल्प रहेगी मैं आपकी करूंगा। मैं जानकारी चेक कर लेता हूँ, प्लीज लाइन पर बने रहिए। श्योर। धन्यवाद। प्लीज लाइन पर बने रहिए अमरेश जी। आप बोलिए। क्या मैं आपको ऑर्डर आईडी बोलूं?
जी नहीं, ऑर्डर आईडी आपके दोनों प्रोडक्ट यहाँ पे शो हो रहे हैं। लास्ट कल की डेट में ऑर्डर प्लेस किए गए थे। मैं बोलना चाहता हूँ, एक ऑर्डर आईडी के लास्ट में 4000 है और दूसरे के 7000 है। तो मैंने 7000 जो ऑर्डर आईडी था लास्ट में, मैंने वो कैंसिल किया था, लेकिन मेरा 4000 भी कैंसिल हो गया। ये कैसे हो सकता है? जी बिल्कुल, जैसे कि मैं यहाँ पे माफी चाहूंगा जो आपको ऐसी परेशानी को फेस करना पड़ रहा है अमरेश जी। साथ ही साथ मैं चेक करके देख पा रहा हूँ जो 7000 वाला प्रोडक्ट, सॉरी 7000 ऑर्डर आईडी वाला प्रोडक्ट है हाँ हाँ लास्ट में, हाँ ये प्रोडक्ट को कैंसलेशन के लिए रिक्वेस्ट आपकी साइड से फॉरवर्ड की गई थी हाँ 11:05 पे। हाँ हाँ हाँ, एकदम एकदम। जी, और आपके जो दूसरा प्रोडक्ट है, हम्म। इस प्रोडक्ट के लिए भी मैं यहाँ पे चेक करके देख पा रहा हूँ, इस प्रोडक्ट के लिए भी कैंसलेशन के लिए रिक्वेस्ट अमरेश जी फॉरवर्ड की गई थी आप ही की साइड से, जिसमें लेकिन मैं आपको बताना चाहूंगा, लेकिन मैंने जो 4000 वाला है उसका मैं कैंसिलेशन नहीं किया। मैं 7000 के ऑर्डर में गया था, वहाँ पे कैंसिल आइटम था, मैंने 7000 कैंसिल किया उस। लेकिन मैं जब बैक का आया तो मैंने देखा मेरा दोनों ही ऑर्डर कैंसिल हो गया। ये कैसे हो सकता है? मुझे तो ये समझ नहीं आया। जी बिल्कुल, इसके लिए भी मैं आपको बताना चाहूंगा। हो सकता है अमरेश जी बाय मिस्टेकली आपने जैसे पहले नहीं, ये पॉसिबल है ही नहीं। मैंने जब ऑर्डर किया तो मैं तो देख के करूंगा ना, मेरा कौन सा ऑर्डर आईडी से मैंने कैंसिल किया। तो मैंने 7000 किया, मैं तो 4000 में गया ही नहीं, तो बिना गए मैं और कैंसिल कैसे कर सकता हूँ? आप ये बताइए मुझे। जी बिल्कुल, मैं समझ सकता, पर हो सकता है बाय मिस्टेकली आपने पहले जैसे 7000 वाले को नो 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 cancel नो नो करने नो, का- बाई मिस्टेक यहाँ सवाल ही पैदा नहीं होता, क्योंकि मैंने 7000 ही किया। मैं पूरा ठीक करके किया हूँ। मैं फ्लिपकार्ट का तो आज से मैं परचेस, एक पहला परचेस था नहीं, मैंने पहले भी परचेस किया है। तो मैं 7000 किया, मुझे पता नहीं मेरा 4000 कैसे कैंसिल हो गया। मैंने 7000 में जब कैंसिल आइटम दबाया, जब मैंने इशू लिखा, उसके बाद ये मेरा मैसेज है कि 7000 और 4000 एक साथ मैंने कैंसिल हो गया। तो ये क्या कोई बग है या मुझे कुछ पता नहीं है? तो दोनों ही एक साथ कैंसिल हो गया, लेकिन मैंने 4000 कैंसिल नहीं किया। ये मैं आपको 100% एश्योरेंस के साथ कह सकता हूँ। जी बिल्कुल, बट यहाँ पे जो रीजन शो हो रहा है अमरेश जी, वो रीजन पे आप ही की साइड से कैंसिलेशन के लिए रीजन मेंशन किया गया है, माइंड चेंज। हाँ ये रीजन मैंने 7000 में यही दिया था। जो मैंने 7000 था लास्ट में, जो उसमें मैंने ये दिया था। लेकिन मैं 4000 तो मैंने गया ही नहीं, तो 4000 क्यों कैंसिल हुआ? मुझे तो यही समझ नहीं आ रहा है। या तो फ्लिपकार्ट का बग लगता है मुझे, फ्लिपकार्ट का प्रॉब्लम है। मुझे तो नहीं लगता कि मैंने खुद से मैंने 4000 वाला कैंसिल किया, फ्लिपकार्ट कैंसिल कर दे रहा है। तो अभी मेरा जो ये है, मैं क्या 4000 वाला फिर से रिएक्टिव कर सकता हूँ? जी बिल्कुल, माफी चाहूंगा, जैसे कि आप चाहते हैं कि ये जो 4000 वाला प्रोडक्ट है ये वापस से आप चाहते हैं हाँ। रेंज, जी रीइंस्टेट चाहते हैं, इसके लिए मैं माफी चाहूंगा। और अमरेश जी आपको बताना चाहूंगा कि जो ऑर्डर एक बार कैंसिल हो जाता है वो ऑर्डर दोबारा से डिलीवर्ड नहीं हो पाता है। तो इसके लिए आपको बताना चाहूंगा, आपको फिर से दोबारा से नया ऑर्डर प्लेस करना होगा। मतलब इसको रिएक्टिव करने का कोई प्रोसेस नहीं है? जी माफी चाहूंगा, इसके लिए आपको फिर से दोबारा से नया ऑर्डर प्लेस करना होगा। और आप बिल्कुल फिर से दोबारा से नया ऑर्डर प्लेस कर लीजिए। कुरियर टीम के द्वारा पूरी कोशिश की जाएगी जल्द से जल्द, एज सुन एज पॉसिबल प्रोडक्ट आपके डोर स्टेप पर डिलीवर्ड किया जाए। जानकारी समझ पाए अमरेश जी? हाँ, तो अब क्या किया जाएगा? जी बिल्कुल, आप दोबारा से नया ऑर्डर प्लेस कर लीजिए। आपको एज सुन एज पॉसिबल जल्द से जल्द प्रोडक्ट आपके डोर स्टेप पर डिलीवर किया जाएगा। बिल्कुल निश्चिंत रहिए। और एक बात, ये जो मोटोरोला वन फ्यूजन का आपका जो फोन फ्लिपकार्ट में सेल हो रहा है, इसका तो फ्लैश सेल हो रहा है, तो 1-2 मिनट के लिए मिल जाए। तो मैंने बहुत मुश्किल से कल ऑर्डर किया था, दो ऑर्डर कर दिया था, लेकिन जब मैं फाइनली मुझे एक चाहिए तो मैं दूसरा कैंसिल किया, तो दूसरा भी कैंसिल हो गया। तो क्या किया जाए? आपका भी सेल अवेलेबल होगा फिर से? मुझे तो पता भी नहीं है, और सब फ्लिपकार्ट में शो भी नहीं कर रहा है। जी बिल्कुल, इसके लिए भी मैं आपको बताना चाहूँगा अमरेश जी, जैसे कि अभी सेल अवेलेबल नहीं है इस प्रोडक्ट की फ्लिपकार्ट पे। हाँ इसके लिए भी मैं आपको बताना चाहूँगा, प्रोडक्ट पेज पे जाइएगा जहाँ हाँ पे प्रोडक्ट के साथ में जी हाँ एक नोटिफाइड। मैं नोटिफाई भी करके रखा हूँ, लेकिन मुझे एक्चुअली ये डिवाइस अर्जेंटली चाहिए था, तो सब गड़बड़ हो गया। जी बिल्कुल, अच्छा, मैं आपसे एक बात पूछना चाहता हूँ। ऑर्डर तो 2 प्लेस हुए थे। जी और मैंने जो मोटोरोला वन फ्यूजन प्लस ऑर्डर 2 प्लेस हुए थे, तो दोनों ऑर्डर के लिए अलग अलग ऑर्डर आईडीज भी हैं।
तो अगर मैं एक कैंसिल करता हूँ तो दूसरा कैंसिल कैसे हो जा रहा है, मैं यही जानना चाहता हूँ। क्या दोनों क्या एक साथ मिक्स हो मैंने मतलब मर्ज हो गए थे, या फिर दोनों अलग अलग ही थे, या फिर कोई बग है? जी अमरीश जी, प्रोडक्ट आपके दोनों अलग अलग ही ऑर्डर प्लेस किए गए थे। हाँ बट ऐसा हो सकता है जैसे आपने पहले 7,000 वाला जो लास्ट में ऑर्डर आईडी है, हाँ, इस प्रोडक्ट को आपके कैंसिलेशन के लिए रिक्वेस्ट रेज किया गया हो, और एग्जैक्टली। जी जी, और कुछ टेक्निकल इशू की वजह से हो सकता है उस टाइम पे आपको ऐसा शो नहीं हुआ है कि प्रोडक्ट आपका कैंसिल हो चुका है, तो फिर से आपने दोबारा से कैंसिलेशन के लिए रिक्वेस्ट रेज किया हो, और बाय मिस्टेकली जो दूसरा प्रोडक्ट है उस प्रोडक्ट की भी कैंसिलेशन के लिए रिक्वेस्ट रेज हो चुकी हो। नहीं, मैं आपको इस बताना वजह चाहूँगा, इस बात का मैं आपको बताना चाहूँगा, कल जब मैंने 11:05 में जब मैंने कैंसिलेशन ऑर्डर किया, तो मैं 4000 के ऑर्डर में गया, तो वहाँ पे कैंसिल आइटम जब का बटन रहता है, मैंने वहाँ पे क्लिक किया, फिर मैंने इशू देखा, आई हैव चेंज माई माइंड दिया, तो स्पॉट मेरा कैंसिल हो गया। मेरा पूरा ऑर्डर शिप में था, उसमें से जो लाल वाला आके कैंसिल में आ गया। तो 7000 में जब बैक करके आया तो ऑटोमेटिक देखा मेरा 4000 का एक मैसेज आया कि 4000 कैंसिल हो गया। मैंने कहा ये कैसे हो सकता है, मैंने तो 7000 का किया। तो ये शायद फ्लिपकार्ट का टेक्निकल इशू हो सकता है, मेरा तो यहाँ पर कोई टेक्निकल इशू नहीं लग रहा है। जी बिल्कुल, इसके लिए मैं माफ़ी चाहूँगा, और आपको ऐसी श्योरिटी नहीं दे पाऊँगा, क्योंकि फ्लिपकार्ट की साइड से जैसे कि प्रोडक्ट आपके दोनों अलग अलग ही थे आपके ऑर्डर, और दोनों को आपने अपनी साइड से ही रीजन पे मैं सिर्फ नहीं, मैं सिर्फ एक बात जानना चाहता हूँ, ये दोनों प्रोडक्ट के आईडीज क्या मर्ज हो गए थे या दोनों सेपरेट थे? अगर सेपरेट थे। जी, दोनों प्रोडक्ट के आईडीज भी अलग अलग थे। बड़ी प्रॉब्लम हो गई। अच्छा, इनकेस अगर दोनों ऑर्डर मेरे घर पे आ भी जाते, तो क्या मैं एक ऑर्डर एक्सेप्ट करके दूसरा ऑर्डर रिजेक्ट कर सकता था? ऐसा कोई प्रोसीड्योर है? जी बिल्कुल, इसके लिए भी आपको मैं बताना चाहूँगा, जैसे कि आपके एरिया पिन कोड पर अगर प्रोडक्ट आपके घर पे आ जाते हैं, अगर तो एक इनके मैं बताना चाहता हूँ, अगर मैं एक साथ 2 ऑर्डर आ जाते थे तो मुझे तो एक ही चाहिए था, तो मैं क्या एक रख के दूसरा रिजेक्ट कर सकता हूँ? हाँ जी बिल्कुल, जैसे कि अगर आपके अमरीश जी दोनों प्रोडक्ट अलग अलग आपने जैसे कि ऑर्डर प्लेस किए थे, जो फोन दोनों के अलग अलग ऑर्डर आईडी से दोनों प्रोडक्ट आपके अलग अलग पैकिंग में भी आएंगे, तो इस टाइम पे जब प्रोडक्ट विश मास्टर लेके आएंगे, तो आप बिल्कुल एक जो प्रोडक्ट रखना चाहते हैं वो रख सकते हैं, और दूसरा प्रोडक्ट डोर स्टेप पे मना भी कर सकते हैं। मतलब मैं जो ऑर्डर आईडी का मुझे रखना है वो मैं रख सकता हूँ, दूसरा ऑर्डर आईडी का मैं स्पॉट कैंसिल कर दे सकता हूँ, अभी ये बताना चाह रहे हैं? जी जी बिल्कुल। थैंक यू फॉर योर इन्फॉर्मेशन। जी मोस्ट वेलकम। और कोई अन्य जानकारी चाहते हैं नहीं आप नहीं मेरे नहीं, द्वारा? बहुत बहुत शुक्रिया। जी मोस्ट वेलकम सर। साथ ही साथ आपको धन्यवाद। साथ ही साथ अमरीश जी, एक और जानकारी आपको देना चाहूँगा हाँ बोलिए। कि आपका जो फीडबैक है वो हमारे लिए बहुत ही महत्वपूर्ण होता है, तो आपसे रिक्वेस्ट है इस कॉल के बाद मिलने वाले ईमेल सर्वे से प्लीज अपना अनुभव जरूर शेयर कीजिएगा। श्योर एकदम। जी जी, फ्लिपकार्ट से हमेशा शॉपिंग करने के लिए धन्यवाद। आपका दिन शुभ हो। थैंक यू। मोस्ट वेलकम। তো আপনারা কাস্টমার কেয়ার এক্সিকিউটিভের বক্তব্য শুনলেন। সব দোষ আমার, আমি নাকি ইন্ডিভিজুয়ালি আমার দুটো অর্ডার আমি এক একটা অর্ডার আইডি খুলেছি, খুলে ক্যান্সেল আইটেম করেছি। সব দোষ আমার, কমপ্লিটলি দোষ আমার। ফ্লিপকার্টের কোনো টেকনিক্যাল বাগস নেই, ফ্লিপকার্টের কোনো টেকনিক্যাল ইস্যুই নেই, সব দোষ আমার, কমপ্লিটলি দোষ আমার। এটা হলো ফার্স্ট দিন হ্যারাসমেন্ট। সেকেন্ড দিন কালকে 20 তারিখ, তো কালকে আমি প্রিকশন নিয়ে বসেছিলাম, কালকে সেলে ফোন তুলতেই হবে আমাকে। আমি এবং আমার 3জন বন্ধু, সব মিলে মোট আমরা 4 জন। তো আমি এবং আমার 2জন বন্ধু, আমাদের 3 জনের এরিয়ার পিনকোড 1, এবং আমার একজন বন্ধুর এরিয়ার পিনকোড ছিল আলাদা। ফ্লিপকার্ট সেল দেয় 12টার সময় ডট। আমাদের কারোর পিনকোডে, মানে আমাদের 3 জন বন্ধুর পিনকোডে ক্যাশ অন ডেলিভারি অ্যাভেলেবেল হয় না। আমাদের যার একজন বন্ধু তার পিনকোডে ক্যাশ অন ডেলিভারি অ্যাভেলেবেল হয়, সে অর্ডারটা প্লেস করে দেয় ধাপাস করে। এবার ফ্লিপকার্ট আমাকে সময় অবধি দেয়নি যে আমি চেক করবো আমার এরিয়ার পিনকোডে ক্যাশ অন ডেলিভারি অ্যাভেলেবেল কিনা। প্রথম কথা এটা দিল না। সেকেন্ড কথা, প্রিপেড পে করতে হবে। প্রিপেড পেও আমি করতে পারলাম না আমার অ্যাকাউন্ট দিয়ে। কেন করতে পারলাম না? আমি ক্যাশ অন ডেলিভারি পাবো, আমি জানতাম 13 তারিখ অবধি ক্যাশ অন ডেলিভারি দিলাম, আমি জানতাম ক্যাশ অন ডেলিভারি পাবো, তাই আমি পুরো 17,500 টাকা আমি পুরো ক্যাশ করে তুলে রেখেছিলাম বাড়িতে। আমি কোনোরকম প্রিপেড পে ডিজিটাল মাধ্যমে পে করতে পারলাম না। 3 নম্বর সমস্যাটা সমস্যা বলা যায় না, আমার বন্ধুর নামে ফোনটা অর্ডার হলো, তো বিলিং অ্যাড্রেস বা বিলিং ফোন নাম্বার বা বিলিং নেমে ওর নামে, তো সেটা ইস্যু হবে না, ঠিক আছে, বন্ধু কোনো অসুবিধা নেই। কিন্তু কেন আমি হ্যারাস হবো, কেন আমি অর্ডার পাবো না? আমাকে কেন একজন বন্ধু বা অন্য কাউকে দিয়ে আমাকে অর্ডার করতে হবে? কারণ কি?
ফাইনালি আমি ফোনটা পেয়ে যাবো আজকে, কালকে 20 তারিখ অর্ডার করেছি, এক্সপেক্টেড দেখাচ্ছে 22 তারিখ, বাট আমাকে আজকে 21 তারিখে দিয়ে দেবে, একদিনের মাথায় দিয়ে দেবে, কারণ অনেকটা এগিয়ে গেছে। কিন্তু ফ্লিপকার্ট এরমভাবে টেকনিক্যালি হ্যারাস করছে। প্রথম দিন আমার দুটো অর্ডার ক্যান্সেল করে দেয় পরপর, যার কোনো মানেই হয় না। আমি ক্যান্সেল করি একটা, আমার দুটো অর্ডার ক্যান্সেল করে দেয়। কালকে এরমভাবে আমার অ্যাড্রেসে ক্যাশ অন ডেলিভারি আসলো না, বা আমার না, আমার বন্ধু, মানে 7 লক্ষ মানে আমাদের যে এরিয়ার পিনকোড আছে 7,122,000, সেই 7,122,000 অর্ডার এলো না। লাস্টে আমাকে 7,119,000 আমার বন্ধুর এরিয়ার পিনকোড দিয়ে আমাকে অর্ডার করতে হলো, ও অর্ডার করে দিল। তো আজকে যাবো আমি, গিয়ে ওর বাড়িতে বসে, ওই ডেলিভারি বয় আসবে, তাকে টাকা দিয়ে ফোনটা নিয়ে বাড়ি আসবো। কিন্তু এটা হ্যারাসমেন্ট আমাকে, যেটা বাড়িতে বসে পেতাম, এই কোভিড-19 সিচুয়েশানে আমাকে গিয়ে বাইরে গিয়ে আগিয়ে নিয়ে আসতে হবে ফোনটা। আমি কেন, হ্যারাস এটা ফ্লিপকার্টের। তো ঠিক আছে, একটু কী আর করা হয়, মানে ফ্লিপকার্ট আমি বলবো আপনারা একটু দেখুন, আপনাদের টেকনিক্যাল ইস্যুসগুলো দেখুন। এরমভাবে টেকনিক্যাল বাগ থাকলে আমাদের কাস্টমার, আমরা হ্যারাস হচ্ছি, সাফার করছি, আমরা কেন সাফার করতে যাবো এরমভাবে। আর অন্তত অন্য অন্য ওয়েবসাইট, অ্যামাজন বলুন, এমআই স্টোর বলুন, আমি এমআই স্টোর দিয়ে রেডমি নোট 10 প্রো একজন অর্ডার দিয়েছিলাম, তো সেখানে কার্টে ফেলার পর 15 মিনিটস টাইম দেয় অন্তত পে করার জন্য, কিন্তু ফ্লিপকার্ট সেটা দেয় না। টোটাল আপনাকে, মানে যতক্ষণ ফোন স্টক আছে সেই স্টকের মধ্যে আপনি পে না করতে পারেন বা ক্যাশ অন ডেলিভারি সিলেক্ট না করতে পারেন, আপনার অর্ডার গেল, পুরো গেল, আপনি অর্ডার করতে পারবেন না। তো কিছু বলার নেই এখানে, আমার ফ্লিপকার্টের ইস্যুগুলো একটু দেখা উচিত। আমার কাস্টমাররা হ্যারাস হচ্ছি, সবাই কেনার জন্যই বসে আছে, কেউ ওখানে তো মানে ইয়ার্কি মারতে বসে নেই। তো যাই হোক, এরকম হ্যারাস করছে, বাট কী আর করা যাবে, আর বলার নেই আমার কিছু। তো ফাইনালি আজকে আমার ফোনটা চলে আসবে, সেটার একটা আনবক্সিং ভিডিও হবে, Motorola One Fusion Plus একটা আনবক্সিং ভিডিও আর একটা ব্লগ, মানে দুটো মিক্সড করে একটা ভিডিও বানাবো। তো সেটা চলে আসবে আজকে না হলেও কালকে, তো কালকের মধ্যে চলে আসার কথা, খুব লেট না হলে। তো তার জন্য আমার চ্যানেলে স্টে টিউনড। আর এই ভিডিওটা থেকে একটু ইনফরমেশান পেলে লাইক, কমেন্ট, শেয়ার, সাবস্ক্রাইব চেয়ে নিচ্ছি, প্লিজ করে দিও। আর বেল বাটনে ক্লিক করে অল করে দিও, যাতে আমার নতুন ভিডিও আপলোড করে সবার আগে নোটিফিকেশানস তোমরা পাও। আর বাড়িতে থাকো, সেফ থাকো, বাইরের সিচুয়েশান খুব একটা মানে সুবিধার নয়, সেফ থাকো। আর যাতে নতুন ভিডিও আসছে তাদের জন্য টাটা, নমস্কার।